मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। डीजे मनीष रक्सौल। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। बलुआहा। कते दिन से मुनसा बढ़ल तोहर मानवा हो, बढ़ल तोहर मानवा हो। दोसर सौतीन पर लुटावे छधनावा हो, लुटावे छधनावा हो। कते दिन से मुनसा बढ़ल तोहर मानवा हो। दोसर सौतीन पर लुटावे छधनावा। स्टूडियो बलुआहा। देवरा जितन खातिर हमरा से लड़ला हो, हमरा से लड़ला हो। दीपाली कह तोरा कुछो नहीं समझला हो, कुछो नहीं समझला हो। देवरा जितन खातिर हमरा से लड़ला हो। दीपाली कह तोरा कुछो नहीं खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।